हेलो फ्रेंड, रउआ लोगन देख सकतानी कि हमरा मकई के खेत में शंकर जी आयल बारन। के खेत में पत्थर के शंकर जी आवलन धरती के नीचा से, आ हमरा खेत में मकई के शंकर जी आयल बारन। तो भाई हमरा श्रद्धा मकईये में बाटे, तो से हमरा खेत में शंकर जी मकई में ही दर्शन देले बारन। आ ई हवे मकई के खेत, आ एमे बाटे शंकर जी के त्रिशूल। देखी, ई बा शंकर जी के त्रिशूल। आई मकई के खेत में ई आयल बारन। रउआ लोगन के हम बतावत तानी, बैक कैमरा देख सकतानी। ई शंकर जी के त्रिशूल ह। तो जे ई वीडियो के देखतानी, कम से कम हर हर महादेव कमेंट में लिख दे हम, आ लाइक शेयर जरूर कर दे हम। जे फेसबुक से देखता वो फॉलो जरूर कर दे हम, काहे कि साक्षात हम शंकर जी के त्रिशूल के दर्शन करावतानी। हर हर महादेव।